म्यूजिक बाय डीजे उमेश किने गइल रही हम बाजारे छठ पूजा माई करता रे पूजा माई सखी सुना किने गइल रही हम बाजारे छठ पूजा माई करता रे सारा पूजा के सामान संगे सुपलिया पान सारा पूजा के सामान संगे सुपलिया पान रही केरा के झुंडा सखी लेके आइला रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागले गो गुंडा सखी लेके आइला रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागले गो गुंडा सखी दौड़ा लेके भागले म्यूजिक बाय डीजे उमेश कैसे दियाई छठी माई के अरक हो डरे करे जा करतावे धक धक हो एको ना रुपया बाटे ये सखी जीते जी देहिया होई नरक हो जीते जी देहिया कैसे दियाई छठी माई के अरक हो डरे करे जा करतावे धक धक हो एको ना रुपया बाटे ये सखी जीते जी देहिया होई नरक हो एसलेटर के फिरी आइल हमारा उभिरी एसलेटर के फिरी आइल हमारा उभिरी उतर रहे मोछ मुंडा सखी लेके आइला रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागले गो गुंडा सखी लेके आइला रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागले गो गुंडा सखी दौड़ा लेके म्यूजिक बाय डीजे उमेश घरे ना बारे विजय जय चंदर लीला भइल बाटे मार्केट के अंदर अधेश क्रांति ही बाबा सिकंदर लेके आइल रहे स्प्लेंडर लेके घरे ना बारे विजय जय चंदर लीला भइल बाटे मार्केट के अंदर अधेश क्रांति बाबा सिकंदर लेके आइल रहे स्प्लेंडर पता कोई चारू ओर तब मिलला ही चोर पता कोई चारू